ओहो, दो चौथ और पड़े सैं, ये और घाल ल्यूँ। हाँ, तो चोखी गोष्ठी हो जाएंगी। आए माँ। के सै? शरमा ले थोड़ी बहुत है। के शरमाऊं? हैं? के शरमाऊं? अरे खुद के डांगर थोड़े बंध रहे हैं घेर में, तू हांडै दूसरे के डांगरां का गोबर सामरती। जै इतना ही जी करे है तो खुद के डांगरां का सामर के गेर दे गोबर। काम करदी ना रोया कर 24 घंटे, तेरे के जोर पड़ गया? गोबर तो मन्नै ठाया सै मेरे हाथां तै। और किसका जोर पड़ेगा पर माँ, तू तो ढेर ला के नै छोड़ देगी। पाथ ले फेर बहू, हैं? साबत गाम के डांगरां का मेरे पै पथवा ले तू गोबर। हे राम, बड़ा ही चोथ कर दिया। आवे के माड़ी मोटी शर्म तन्नै? क्यां की शर्म बेबे? जिसने करी शर्म, उसके फुट्टे करम। गेल्यां नै सिलेंडर खत्म हो गए थे, कित तै ल्यांदे? मैं तो इबे थेपड़ी पाथ पाथ के बिटोड़ी लगाऊंगी अपनी। तो या बिटोड़ी देश के गोबर नै बटला करके बनानी के जरूरी सै? फेर यो गली में पड़्या सै, पायां कै लाग के भीतर जागा, के काम का बेबे? क्यां तै या गाल सिर्फ म्हारी म्हारी सै, और अड़ोसी पड़ोसी ना सोचते? लेक्चर ना दे। मेरे सिर पे टेकै है। नी ना चाल, मैं वो और ठा ल्याऊं भाज के। अब भतेरा हो गया, एक हेल और पड़ी है, मैं गेर कै आई थी। पटर पटर ना बाजै, काम कर ले। बेरा ना के जी दुख पावै सै। धुवा दे हाथां नै। तन्नै बोलण लाग रही थी, देख सुणदा हो तो। ये गेट ना तोड़े के? ले, ये खाली चल जाइए तू। धुवा दे हाथ। भाई रांड नै बांस दिया मैं तो। थोड़ी इसनै भी समझा के जाया कर। या आपका काम ना खुद करण लाग जा, सारे काम मेरे पै करवावै है। के हो रहा है? म्हैस ब्याह के आई है तू? मैं गोबर पाथ कै आई हूँ। गोबर पाथ कै आई थी, एक काम कर, उसनै एक चौथ और कर दिया। हाथ तो भरे रहे, घाल के गेर उसनै और। दिमाग ना खराब करो, बिजनेस कर लो ना तो माँ बेटा गोबर का, हैं? देख्या ना के बे बेटा कहवै है गोबर ठा ले, के बे माँ कहवै है, भरदा ए कोनी। 24 घंटे दिमाग गोबर में रहवै है बस। गेर दे। कलियारी नै जमा जिंदगी खराब कर दी भाई। जिंदगी तो मेरी खराब हो रही है, हैं? तो अरे 5 किलो पक्का अनाज खा जाए, इसनै तो चाटे लेंदी इतना लग रहा था यो। जानबूझ के, जानबूझ के सताब करण लाग रहे हो मेरी गेला तम यो। क्यों? ठीक सै। अरे यो के माणसां का गोबर था, डांगरां का तो था, गोसे तो पाथणे पड़ेंगे। अरे। ओहो, छाली रांड, तू 10 दिन में नहावै है, रिश्ती सूंघै है। बकवास नहीं कर देगा। सरफ की ओर क्यों ताक रहा है? बांस आवै हाथां में तै। अरे, हाथां में तै किसी बांस आवै थी? छेचर हो रहे हैं। इतनी माँ नै समझा ले रे, ये जो गाळां का गोबर इकट्ठा कर करके ना मेरे पै पथवावै है ना, अच्छी बात नहीं है। एक बात बताऊंगा ना, 10 रुपया एक गोसा मिला है। ना तो मन्नै बेचणा, अर ना बेचा और मेरे हाथ में रुपया आवे। आई बात समझ में? अरे हमें जीण लाग रहे रे, तू संभाल के किस तो ढूंढ जीण लाग रहे तो पाथ भी लिया करो ना। जीण लाग रहे, रुपया खातर तो जीण लाग रहे, काम खातर तो ना बहू दिखे है। इसका मतलब मैं तसला ठाऊं के? तसला ठाऊं के? ये तो लुगाई है, काम होगा। छोड़ दे। पर पाथना तो। ये बहुत हुआ दिए, मातण ला रही और ड्राम का मैं नाश्ती डबो दूंगा, मर जाएगी इसका मैं। जीणा हराम कर रखा है। मर ले पहले ने। आए, तन्नै तो जमा ए किमे कोनी दिखदा बेबे। बाहर का गई, ससुरा चौथ पड़्या है, ठा के थाक कोनी आंदी? माँ बेटे नै चौथ के अलावा किमे दिख्या करे, कोनी दिखदा। हैं? चल, या चीज तो कोनी दिखदी होगी, पर नू तो दिखदी होगी, तेरे बहू भी दो हैं। हैं? सारा ये चौथ मेरे पे ठवाओगी के? और तू बैंक मैनेजर बनेगी, चौथे ठाओगी तू। अच्छा, वो बैंक मैनेजर बन रही है, जो से गेला छोड़ रखी। ये तो, वो तो गेला जा रही सै, घर नै तो तैं सै, वा उरै होंदी तो वा ठा ले को। जा रही है, न्यू क्यों ना कहंदी गेला घाल रखी है। अरे एक बात बता मन्नै, ब्याह के पाछे कै दिन थी तन्नै वा आड़ै रखी, दूसरे दिन नू कह दिया था, जा बेटी गेले है तू भी। क्यों? वा तो मौज मस्ती की जिंदगी जीवै, मैं आड़ै गोबर में गोबर कर रखी तमनै, मेरे जी कोन्या। जो जिसा काम करेगा ना बेटी, उसकै गेला रहणा पड़ेगा। इब यो खेती करे सै, तो तन्नै खेती में रहणा सै। वो बाहर लाग रहा है, तो वा उसकै गेला बाहर जा रही सै। देख ले, असली विघन की जड़ तू सै, तू। ठीक सै, के कहण लाग रही है तेरी माँ? तू भी किते कुर्सी पे बैठा पावै ना, तेरे बराबर में बैठी पावै। क्यों ना मन्नै गोबर में गोबर होणा पड़े रे? तो या बात तो तेरे ऊपर भी लागू हो है। आजकल वाली तो भतेरी पढ़ी लिखी अफसर बन रही है, और रांड तू चौथे ठांदी ठांदी तू उरै आएगी, उरै चौथे ठाओगी, सोना बनवावां तेरे पे। लाग जांदी किते नौकरी, मेरे ही भाग जाग जांदे, मैं भी तेरी गेल चल्या जांदा। सुणै सै के? के? फेर हांडै तू तीसरे तिवाड़े गलियां में, आड़ै गोबर पड़्या ठा ल्या। पाथ लिए खेत में। बाबू, आपां नै तसला ठाणा पड़ेगा, दिखा ढंग मन्नै। अरे मैं ले आऊं सूं ठा के, बहू की तो बस की बात कोनी, ना तो इस पै मुड़्या जांदा, ना इस पै उठ्या जांदा भाई। हाँ तो बुलाओ ना, जिस पै मुड़्या जा है, उठ्या जा है, उन्नै बुलाओ, गिरवाओ उस पै गोबर। ए, आराम तै बोल ले, गली में आवाज जा। ओ बाबू, सारी गाळ नै सांभर के नै गेरे, ठीक सै? ले। हैं? नू करो, गाळ की पहरेदार लगा दो मन्नै, थोड़ा सा भी कराया करूंगी तड़के तै शाम फिर घर का काम चल। के बाहर क्या करे सा? घाल घाल के सिर पर टेक्या था, फिर भी जोर आ रहा है लुगाई का, देख ले। कोई बात कोनी माँ, तू काम ना नमेड़्या कर। गोस्से बात थी ये। बेरा कोनी भाई इस घर में के चाल रहा है, दिन कोनी लिकड़्या सा, कां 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 करे सै। अपना अपना काम कर लियो, बता दूसरा काम से किमी। ओ बाबू, एक बात बता, इस घर की नौकर हूँ के मैं? हैं? 24 घंटे मेरे ते काम करवाए जावे हैं। इस घर में दूसरी बहू भी होगी, वा मुकेश आली। चल, मुकेश तो ड्यूटी करे है, वा महारानी के करे उड़े? उन्हें कह, अपना आड़े आवैगी और काम काज में हाथ बटवावैगी। आए बेटी, आराम तै बोल लिया कर, नू बोल्या कर के, मैं तो कालजा काढ के धर दिया था ना। हैं? देखिए, साग भी मुच्छां में बड़ गया, मुंह में जाणा चाहिए था, टूक यो। तो तेरा वाला। छो में नू ए बोल्या जाया करे। बता, 10 जगह तो चोथ सामर सामर के गेर कर पाथ कर आई हूँ। जी दुखी कोनी होंदा, ऊपर तो इतनी गर्मी। ए, फिर उसने बुलवा दूंगा, वो ड्यूटी करी जागा मुकेश, वा बहू आ जाएगी, आड़े कर लेगी काम है। हाँ, तो या ही बात तो समझाण लाग रही हूँ मैं, तेरे बेटे ने भी समझाऊं थी और मेरी सासू ने भी समझाऊं थी, कोई जगह समझ में तो ना आती। समझ में तो बेटी सारी आवै सै, काम करदे तेरा जी रोवै सै। तू भी मन्ने कहण लाग गया बाबू, अर जी रोवे क्यों ना? सारा घर का काम एकली ने करना पड़ रहा है, बता, वा उड़े मौज मारण लाग रही है। ए बेटी, एक रोटी खाण दे तो खाण दे, ना तो ले जाई ना ले। अर रोटी ले जाण वाली कौन सी बात होगी बाबू? मैं तो कहूँ थी, इस घर में एक तू ही तो है जो मन्ने समझे है। खा ले रोटी तो, अर कह दे मुकेश ने फोन करके ने, अक भाई तू अपनी ड्यूटी करे जा, इस बुढ़िया ने आड़े छोड़ जा। तो कह दूंगा, आ जाएगी वा। हाँ बस, और रोला है कोनी किमे, न्यू प्यार तै मन्ने कह देवे कोई, तो बता क्या खातर मैं इतनी तेज तेज बोलूं? तो घर का इतना काम भी कोन्या भाई, करना चाहिए मिलजुल के। थोड़ा काम बाबू, तूने बता ताती लाऊं सेक कर रोटी, हैं? यो गुड़ फोड़ दिया जा, यो दांदा तो कौन सा बेटी। ले बाबू। फोड़ दिया। और के टेक्निक लागे बाबू? हाथ सग्या थोड़ी, करड़ा है काम से भाई, करड़ा गुड़ था ये तो। बाबू का फोन आया था मैं, तो बाबू ऐसा माड़ा माड़ा बोला था। मन्ने तो ऐसा लगा है, ओ तेरी है, तो संस्कारी बहू हो भाई, हैं? गाँव में बड़दे हाथ मुंह ढक लिया, अर शहर में रहे, जब तो इसने लो दो भी कोनी, चुन्नी का बेरा ही नहीं। अच्छा जी, आपका दिक्कत के है? अगर मैं करूँ तो दिक्कत घूंघट, और ना करूँ तो दिक्कत। ना बढ़िया, कर ले यार, गाम से। और मैं तो न्यू कहूँ, मन लागे है प्रदीप की बहू की तबीयत खराब हो रही है, इस मारे बुलाए हैं आप। स्याणा ना बने, होगी मेरी माँ तै बात। काम करके राजी कोन्या। नून तो नून गिलास ना धरया जाता, रोवे है काम करती है ना। कौन, प्रदीप की बहू? और हो री मोटी झोटा, छाननी सी पड़ती आप खा खा कने। अच्छा रे। माँ, रात ने फोन फोन लाग रही है, इब कुआड़ बंद कर दिए तमने। आज आ जा लाग रही है तो। हे गुंजन। राम राम भाभी। हाँ, राम राम। हे, आइए मेरे लाडो, हे। ठीक से, हैं? राम राम माँ। राम राम बेटा, राम राम। अच्छा, अच्छा, भीतर आ। राम राम, राम राम बेटी, राम राम। बस, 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 लाडो, बस। बहुत याद आई मन्ने तो तेरी, इसी चली गई तू तो आंते के साथ यो घर छोड़ के ना। कई दिन तो मेरा जी भी ना लाग्या, रोटी भी अच्छी ना लागी। बतलाओगी के? भीतर तो ले चाल, आए से सफर में, किमे चाह पानी। ए माँ, देखिए, पहले तो घणी सुथरी हो रही है ना? तो सुथरी तो थी ये। ना थी तो, पर ये ब्याह पाछे और भी। आजा भीतर। अरे ना, मोटी हो रही है पहले तो। ना, कड़े मोटी, धन धन तोड़ राखी है रीना तो। लागे काम घाट करे हैं। भाई और बाबू खूब मेहनत करे भाई इस गर्मी में तो। हम तो भीतर के भीतर रहा करते, बेरा ही ना पाट्या करता मौसम का। असली मेहनत तो मुकेश मैं करूँ हूँ। तड़के 4 बजे उठ के नै 10 हेल तो गोबर थापूं थारी अपनी भैंसा का, पांच चार थापूं अड़ोसी पड़ोसी की भैंसा का, हैं? हाँ तो बेबे, बढ़िया बात से ना, जितनी मेहनत करेगी ना, उतनी फिट हो जाएगी। ए, फिट फाट तो ठीक सूं गुंजन मैं, और फिट होकर कड़े जाऊंगी। ब्याह दी थी आधी घर क्या नहीं बता, ये यो फिट फोर कौन देखे से? ले माँ। देख ले, हाँ, मॉडल होना तो घर में कदी चकाचक करके रखूं हूँ। और फिट रही। ए बेबे, खाली होने बैठती कदी भी। जा घर घर का काम हो ना गुंजन चकाचक रखण का, तो मैं भी राख लूँ ना चकाचक। काम के थोड़े से हैं, कोड्डे बहू न्यू कह दे है, इब खेत में चलना से, कोड्डे बहू या माँ न्यू कह दे है, इब गोबर कर दिया, इब पड़ोसी की भैंसा ने कर दिया, इब घर क्या ने कर दिया। बेबे, पूरा दिन तो गोबर में और खेत में जाम रहा तो। ये तो फिर घर में तो रोटी सब्जी का ही ले ले भाभी, चाह ले ले तू। हाँ, आज बहुत दिनां में गुंजन मन्नै नू किसे और नै चाह बणा के नै दी, शांति पड़ेगी कालजे में। ये एक बात कहणी पड़ेगी भाई माँ, अलकस नहीं इसमें जमा भी। देख ले, आई है ना, आंदे हाथ खुद नै चाह बणाई है। न्यूए भाई माँ उड़ै सारा घर में साफ सफाई और आऊंगा तो रोटी तैयार पाऊंगी, जमा नू बढ़िया तरीके से। काम काम का फर्क हो है मुकेश। काम का फर्क कोनी बेबे, करणिया का फर्क सै। देख ले चप दे बणा ल्याई। जै तन्नै इब या चाह बणाणी पड़ जाए ना, तेरे माथा में 70 त्योड़ी पड़ जाए। सही कह माँ, इतना तू चटपट करे ना, इतना बखत तै उठ के काम कर ले घर का। मैं तो उड़ै 5 बजे उठूं अर 7 बजे तक काम निपटा दूं अर फिर दोपहर में सो जाऊं। तो देख्या, काम का फर्क होया कि नहीं होया? 4 बजे मैं भी उठूं हूँ, पर मेरा तो निपटता ए कोना 6 बजे ताईं। मेरा तो 1, 1:30, 2 बज जा हैं। दो चार माणस हैं घर में और फिर भी भाई माँ। हे, माणसां की बात करे तू, डांगर है रे। तो दो दो हो काम करण आळे। बेटा, गली का गोबर ठाण लाग जाऊं तो बीच का मैं आ जाएगी, ना तो ठावै अर ना ठाण देवै। हाँ, बस तेरी माँ का काम है गली का गोबर ठाण का, वो पाथण का काम मेरा है, उसमें टाइम घणा लागे है। भाभी देख, ये रामायण बणा रही करके। मेरी बात सुण भाभी, इब नै चाह भी पी ले अर कप भी धर दे रे, मांज भी जा। तन्नै एक घूंट नहीं भरी है इब ताईं, इन्ने में टाइम खराब हो भाई माँ। बेटा, या हाथां तै बात करे सै, मुंह तै बात ना करती। मुकेश, तेरी माँ मेरी गेल्यां तो इसा काम कर रही है, अक इस घर में मेरा करया होड़ काम तो आया होता ए कोनी। तेरी माँ मानी अर तेरा भाई भी इसा ए है। ए माँ, क्यों चिकचिकबाजी कर रही है? तमने इतनी देर होगी बात करते करते, इब ताईं तो मैं रोटी सब्जी बणा दी है, खा के भी नीची तो आए। बता के सब्जी बणाऊं? ए बेटी, जी करे ना वाए बणा ले। अर मेरा तो इसा जी करे सै, जणू कढ़ी बणा ले, कई दिन हो गए। हाँ, अरे कढ़ी। ए बेबे, घिया धरी है, अर तेरे हाथ के घिया के कोफ्ते बहुत बढ़िया लागे। देख, एक काम कर गुंजन, अपणा दोनों ही बणा ले तू। ठीक सै स्याणा, मैं ही बणा के लेके आई। बैठो जीजी, आप आराम करो। देख ले, इसनै कढ़ी बणाण की कह दूं, प्याज काट दे, हरी मिर्च काट दे, फिर चून घोल दे, इतना ही सौदा कर दूंगी तो भाई फिर मैं बणा भी दूंगी। अर देख लिया, दो दो सौदे तैयार कर देगी। ना माँ, इसका यो ही फर्क सै। अरे किसे में किसे ढाल का हुनर, किसे में किसे ढाल का हुनर, कोई बात कोनी, या भी तो बहू है ही घर की। भाभी, मैं न्यू कहूँ काम करवा लिया कर तू भी, ठीक सै। तेरी बहू नै गोबर गेरणा आवै है? ले। ठाणा आवै सै? ना आंदा ना, मैं न्यू कहूँ इतना दिमाग ही सीख लेगी। सीख ले तो मैं भी सीख लूंगी वो काम। पाछा ना पड़ो मेरे, ठीक सै? क्यों धरी बैठी सै? फिर सुख तै पीण तो कोन देंदे, बात मानण तै तो फुर्सत कोन तमनै, लाग रे न्यून तै न्यून तै टोंट मारण। तू यार एक काम कर, तू ना वो बजा यार गाणा, परदेसी परदेसी जाणा नहीं। मेरे पे बजवाओगा, खुद के सीखेगा? यार तू एक बार बजा दे यार, फिर सीख जाऊंगा। हाँ, न्यू। मुझे छोड़ के। परदेसी, परदेसी जाना नहीं, जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। हाँ, न्यू बजाया करे। ठीक है। ये बजा तू। ये देखिए, ये सीख जाऊंगा, क्यों अपना तो रोज का कोर्स हो गया ये भी हो। ठीक है। एक खटोला जेळ के भीतर, एक खटोला जेळ के बाहर, भीतरले पे शूटर बैठे, बाहरले पे बैठे यार। भीतरले पे। के बजा अर के गावै यार तैं? दूसरा सुण तू, देख। सुणा। फिर तू ना जाकिर राज दुलारी मस। यो देख ले बाबू, अनिल का फोन आ लिया 20 बार। न्यू बोल्या, मैं तो उरे एसी खोले बैठ्या हूँ। अर वो इब लग पूछ्या ए कोनी है। बता, यो तो आड़ै पार्क में बैठ के तारा बजाण लग रहा है, कुकर पैर पड़ेगी? बस के दो मारी के जाके जा। और मैं परे का आऊं सूं भाई, आड़ै फिर मेरे पर कोन चढ़्या जा, पड़ जा माला चिकन है। फिर वो बुआ न्यू कह देगी, थमनै धमकाया कोनी, काम कोनी सिखाया, our new बेरा कोनी गेल गेल हांडै है। इसका चढ़ दे पांच चार के। भांग रगड़ के पिया करूं रे मैं, कुंडी सोटे आळा सूं हो, भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे आळा सूं। ओ, हाँ। पकड़िए, प्रदीप भाई। हाँ। यो काम सीखणा था भाई, देख तारा तू। हैं? अरे यो आ गया था, मेरा खास मित्र है यो। हम के हाँ भाई? तू तो मामा, दुश्मन हाँ मैं। मामा का छोरा है। फिर मामा का छोरा है, तेरा मरूंगा कोनी है, कोनी मारे। बुआ ने के काम भेजा भाई तू? हाँ, के सियासी सीख लेगा, मिस्त्री बन जाएगा, और आड़े गाम में कमाए खा लेगा। तू यू कमा खावेगा भाई? हाँ, सुसरा वो मिस्त्री कोनी टिकता दुकान में। तेरा मरूंगा तड़ाक में। अगला नौले आज काम ओट्या था मन्ने, राज्य आया कोनी, खेत में ताए हाँ मैं वे। मन्ने कोनी बेरा, ठीक सै, एक मो मन्ने को चलता फिरता नजर आवे ना दुकान कानी। भाई, मन्ने आज की छुट्टी ले रखी है। खड़ा ले, छुट्टी में तो एसडीओ लाग रहा साला। मैं कहूँ। इसका मार पंचर इसका। देख, अरे बैठा दोफारी का मैं। मामा। हैं? मामा, या देख रहा होगा। बाबू, अगला उड़ा बाट में बैठा, उसने आज काम ओट्या था, यो कोनी पूछा, देख ले वे। घर तो फालतू सै। उसकी गलती है मामा, उसने रखी एसी में कंप्रेसर घाल्या था और वो मेरा नाम ले लिया, मैं भाज आया बस। यो फिर यो के चलाओ सै नू, बता इससे के हो जाएगा भाई? मामा, यो एक नंबर की तर्ज सी काढ़े है, सुनाऊं एक बार? भाई दिए। अरे घणे एक काम सै, घर की तरह सै ना, वो संभाल ले। मामा देख। बैंड तोड़ेगा, इसकी तार मुश्किल हो जाएगी और पैसे लाग जाएंगे। हे रही रे चली रे ससुराल लाड़ पे, पादरती जाइए। ओ भाई। भाई पकड़िए, भाई। हाँ। बेटा तू ले ले और तू आगे तो ना यार, हैं? भाई, और काम में ना दिख जिए ले। और किते कमाई खा ली, चल। भाई, परसों आ जाइए। परसों आ जाइए भाई। हाँ। अशोक, अच्छी बात सै के बेटा ये? लाग्या तो छोरे का धोरा खड़ा हुआ, तरणन, तरणन, तरणन। कोई सांग सै यो? मामी, होगी गलती, ठीक, आगे छुट्टी करने की टाल कर दूंगा। तो के कहेंगे लोग? अक न्यूए राख्या था के बन जाऊ रे? फिर दुकान पर जा, वो काम सीख ले ना, यो सीखेगा के? एक मुट्ठी दाना खातर का मांडेगा। यो कोनी कड़िया है, कामयाब कोनी होवा, इस पर दाने की मुट्ठी भी कट्ठी कोनी होवा है। बता। अरे प्रदीप भाई, मैं न्यू कहूँ किसी के सिर पर नहीं चढ़ना चाहिए, काम सीखेगा तो खुद अपनी मर्जी से सीखेगा यार। अरे यो के काम सै? तो मामी यो कोनी सीखदा मैं, काम तो वो ही सीखूंगा। कौन सा? ये बजाण वाला? ओहो। तो? अबे तेरे क्या हो गया? इसका तो भाई 24 घंटे पाटा सै, इसका तो कदे जुड़दा है कोनी। डॉक्टर के ले चलना एक बार। ले। मैं तो यो मन पक्का नाज ठा के ले आऊं, अपनी तो आसंग सै कोनी। तो ये एकली जाइए डॉक्टर के दिखा लिया। तो ये मेरे लट चढ़ाओगे, मैं जाऊं? अरे तू क्या? और कौन जाएगा भाई? मैं जा गेली फिर इसके सुथरा लगूंगा। जाओ बाबू, ये जाओ तो है, ये दवाई भी दवा लेंगे। अब क्यों इसका ब्याह रखी हूँ? अकेला जाऊंगी मैं तो। ले। हाँ। ओ भाई, ले जा। यो कट्टा तू ठुआ ले आंदी सिर पे, ब्याह तो मैं भी रख्या हूँ। मैं एकला एकला दुखी हूँ, दांड ले रहा। तो ठा के पहले ले आई कोन्या, आज यो भोभरा पट था। आज चलेंगे। मैं उठ छोड़ देगा तू। अरे निकल ले जे तू। अरे इसने दुकान पर छोड़ जाऊंगा। चल जाऊंगा मैं। भाई उड़ा पाइए दुकान पे, कदे तू फिर एक तारन बजांदा पावा, इब कल देख ली सट्टे मारूंगा मैं। ध्यान करके काम सीख ले, बता दिए तेरे तो देख, ठीक सै। हाँ, उड़ा काम ना करवाइए। नानू को देख गया था, माम्या ने बिगाड़ दिया। तो दो घुट चाय की पी लूं मैं एक बार, और फिर ले चालिए, हैं? काम नहीं बनेगा, इतना सर में दर्द आराम नहीं होगा। हाँ, काम की तो बेटी तो खूब धरती मोदी मारा सै जमा। ए, धरती तो खेल है। माँ। हाँ बेटा। मैं गेहूं साफ कर दूँ। कर ले बेटा, देख ले, या के बहू कोनी भाई, सारा काम का मोर सा नचा रख्या सै, एकली नहीं। अरे इसने मैं न्यू कहूँ सूं, काम की तो के कह दे, हाँ, गोडे टूट जाए, हाँ, करण तो पहले आए, यो मैं करूँ, इब तो करके आई थी। डट जा फिर बे। तो डट भी मैं जाऊं। इस बोडिया गला लाग के ना, वो जो रिपर वाली तूड़ी वो आप बनवाई थी ना, उसमें गेहूं काटी थी रिपर में, उसमें सारी माटी में धोनी पड़ेंगी। कदे नु किनो चाट में घोपड़ दो। भाई, एक लीस का कोनी सिमरी, उसने भी कह दे। ये बात तो लाओ, साबत गांव इकट्ठा होगा के? तो आज उसकी आसंग तो कोनी है, वा करेगी तो। ए माँ, उसकी तो कदे कोनी। मैं अपने आप कर लूंगी, क्यों चिंता करने लग रहे हो? हाँ। बेटी, कितना कर लेगी तू, न्यू बता दे एक बार। कोनी मनन जितना बनेगा ना, उतना कर लूंगी मैं। ये कर ले तो जा। हाँ, कितनी अच्छी लगे। कंचन। हाँ माँ। कर लिया बेटा? बस लाग रहे माँ, सहज सहज। सहज सहज कर बेटी, चाहे तेरे तगाजत कर। देख लिया, इतना काम का नु बेरा पट गया ना। अक आज गेहूं धोने सै, थ्रेसर में तै निकले सै, बांध लिया सिर का पट्टा। ए माँ, इसे आदमी तै ना दूर ही रहे, कहण में कोई फायदा कोनी। इसने घर का धंधा दिखता है कोनी। तो के करूँ बेटी, कहनी तो पड़ेगी, घर में जिब दो सै तो एकली कितना करेगी? ठीक सै माँ, काम करे तो आदमी घिसता कोनी। अर वो कह्या करे ना माँ, काम करे अपने घर में अर दूसरा ना अच्छी लागे, इसकी तो सोच ही अलग है। ठीक कहण लाग रही है बेटी, अर जब मेरा दूसरी बहू भी इसी आ जाए ना, तो गंगा जी में जो बो द्यूँ मेरे जम्मा। माँ, मेरे वर्गी दूसरी थोड़ी ना पाओगे धरती पे। म्हारे दोनों में तो दिन रात का फर्क सै। इब मैं तो अपना घर मान के करूँ हूँ कि यो मेरा घर है, और वह दूसरा घर समझ के माथे में तोड़ी गेर ले है काम के नाम पे। ठीक कहण लाग रही है। अर देख ले, तन्ने देखी नी किस तरह कमरा में बड़गी। ए माँ, उसने तू काम की कहा ना कर, मैं ही सारा काम कर लूंगी। और वो भी जो रोज का काम करे ना, उसे कहनी नहीं चाहिए। ठीक है बेटी, उस काम में बरकत भी ना होया करे। छोड़ ना माँ, घर में लक्ष्मी आओगी, शांति तै रहांगे। कर ले। चल, चलांगे। हाँ, हाँ, बस रुक जा 1 मिनट। हैं? 1 मिनट रुक जा फिर। वो पट्टा कड़ा बगा दिया? कौन सा पट्टा? अरे, ये सर ना जोड़ रही थी तू रू। अच्छा, वो तो गेर दिया ठा के ना। हैं? ठीक हो गया ये? सर में दर्द किसको हो रहा है? और तेरा मैं मारूंगा भाई ठा के ना, किसका हो रहा है, उसका हो रहा है, लाग रही तू ढोंग रचना रहा है, के सौदा यो? ढोंग कोन रचदी, घर के की ओड़ तै मेरे सर में दर्द सै, हाँ। इब्बी भी सै, और अपन डॉक्टर के जान लाग रहे हैं, उनकी ओड़ तै। और चल, बाजार में चलांगे, फलूदा खवा के लाइए तू मन्ने, छोले भटूरे खवा के लाइए तू मन्ने, थोड़ी बहुत शॉपिंग करवा लाइए तू मन्ने। मुश्किल तै मौका मिला है। तेरा बाप ने तू चीफ का ब्याह रखी है? हैं? तन्ने फलूदे खुआंदा ना बाजार में। मन्ने टाइम है कितना? मन्ने को बकवास करने की जरूरत ना है। पहले कहा करती ना, जब नू कहा करता, अब घर का काम कौन करेगा, हैं? मुकेश आली बहू ना आ जान दे, वा आ जाएगी ना, जब लेके चलूंगा तन्ने, घुमा के भी ले आऊंगा और चीज भी खवा के ना ले आऊंगा। भूले ना, मैं कोना भूली हूँ, मौका भी है और दस्तूर भी है, इब चलेगा। किम्मे कोनी चालेगा, मेरा आला बांगड़ चालेगा और कुछ नहीं। एक बात बता, या बोड़िया इतने दिन में घर में आई है, अरे तेरा तो काम हाथ बटवावेगी, गेल लाग के लाग जिया कर, तू फंड करण लाग रही है। एक दिन तो फंड चल जा, दूसरे दिन बेरा लाग जाएगा। घणा ना इस बोड़िया की मेर लेने की जरूरत ना है, इस बोड़िया ने तो कदे मेरी मेर ना आई। अगर मेरी जिठानी सै उड़े एकली दुखी हो रही होगी, चाल कन उड़ा काम में हाथ बटवा दूं। इब या आई है तो सारे बदले पूरे करूंगी। जितना काम मन्ने आड़े एकली ने करा है ना, उतना या भी करेगी। और रही दूसरी बात बेरा पटन की, अक दूसरे दिन इन्ना बेरा पटेगा, वो मेरा काम सै, अक दूसरे दिन मन्ने करना के है। तू आज में रह के ना, और आज मेरी बात मान, और चाल बाजार में। तो डट जे, खानदानी बदमाश ना बने, डट जा, डाट ले दे ही ना, या दे खिंडी खिंडी हांडेगी। अरे न्यू बता दे, के काम सै घर में? खेत का कदे डोला तक कोन देखा, उदन तो तेरा बाप आन रिश्ता लेके न, न्यू मारा था डोगे, यू भी, यू भी, हैं? आ फर्द न्यारी पकड़े। जितना खेत में जाना ही नहीं था, तो रांड किला करना के था, ढूंढ बतेरा है, मार लोट तू। अरे करते करांदे भी मन्ने यो सिला मिलन लाग रहा है इस घर में। करे के तू, सिवाय गोबर का है? करती कोनी काम, खेत का कोनी करती, घर का कोनी करती। ये मुकेश आली बहू ही भागी, हैं? ई भी आज दिख तमने के काम करे है, मैं काम में कोनी करती। अरे 15 दिन हो गए, वो रिपर आली क्यों उड़ा कौन में पड़ी है? उनका मामा कोड़े लेकर अरे इसी तीसी करवा लो, हिम्मत कर दिए कोनी, करवा ले रिपर आली क्यों आगा, किस पे करवाओगा? वो लाग रही बोड़िया आई वे। अब ऐसे तो कर लेगी बोड़िया, वो लागने खातर आई हाड़े। ये अच्छे काम कोनी, ठीक सै, ढोंग करने छोड़ दे और काम ना पकड़ ले। मन्ने बतेरा कर लिया, ठीक सै। अर तू चाल ही मन्ने फलूदा खवा के ने ल्या। मैं कोन ल्याना, तना मगरमच्छ भी खुआ के ना, पड़ी रोड़ा करना है। बदल गया ना अपनी बात है, कह्या करता ना लेके चलूंगा, मैं इतनी तैयार होई, सिंगरी मिंगरी अरी पट दे ही नाटिया तू। ढोंग करके ना रखो तो ठीक था नी, तेरा अगर सच्चाई बता के भी गलती कर दी मन्ने। फिर क्या खाता, तू नहीं बता दे सीधी है। अगर मन्ने फलाना कहना है, मैं ले चलूं फिर। तेरी झूठ तो मन्ने जमा सख्त नफरत सै, कोई बोलता हो। सच्चाई बता के के फणी फोड़ ली मन्ने? तो तू सच्चाई और बता देंदी, या दिक्कत हो रही है। क्यों बता देंदी? सच्चाई बता दी तो काम नहीं करवाना पड़ा रे। सरी खाना खाना पर सारा दिन हाँ, खवा दिया मेरे, खवा दिया। जो मैं कोन ले जाऊं। मैं कोन ले जाऊं। मैं सोची लोग तो समझेगा, कह्या करता ले चलूंगा, ले चलूंगा, दल बदलू किते का बेसुरा। सारी नलकी पाट गई गाम में। ले माँ, काम में तू क्यों दुखी हो रही है? ले मैं धर दूंगी इसने। ना बेटी, मैं दुखी कोनी होंदी। तो लाग गई गाम में, फिर बीमार हो जाएगी, दूने ध्याड़े हो जाएंगे हमने। ध्याड़े वाली कौन सी बात है माँ, मैं दाऊँ ठीक सूं, ले मैं कर लूंगी। मन्ने तो कोन लगदा बेबे तू दाऊँ ठीक सै, फिर पड़ जाएगी मुंह बाके। माँ किसी बात करन लाग रही है यार, कई दिन तक देखन लाग रही हूँ, हैं? सारी हाण जुबान पे बस गुंजन गुंजन रवे है, गुंजन यो करिए, गुंजन वो करिए, घर में मैं भी बहू होंगी। हाँ तो बेटी, नाम तो उसे का ही आओगा जो काम ने देख के राजी होवे। अरे एक काम ने सुन के माथा में त्योड़ी गेरे, तो उसती तो कोनी कही जा बेबे। हाँ तो माँ होगी गलती, अरे एकली ने काम हो भी घणा ही जाया करता। इब या आ रही है, किमे हाथ या बटवा देगी, किमे मैं कर लूंगी, रल मिल के नुए काम हो जाएगा। मैं तो जमा इसी ढाल कर राखी हूँ तमने, जुकर जात में तो नहीं घेर दिया करे माणस ने, न्यू। देख बेटी, वा सारा काम नै एकली कर ले सै अर राजी राजी कर ले सै। सारा दिन हंसदे रहवै सै। अर एक तैं थी, काम भी करया करती, तड़कै तै लेर सांझ ती पट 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 तेरे होठ बाजे जाया करते। बता इब, ना तो घर में लड़ाई, ना गुड़ाई, चपदे सी काम बण ज्या सै। तो माँ, कहन तो लाग रही, होगी गलती, आगे तै कोन करूँ, ले मन्नै दे दे। नू इतना भी नू ना ठुकराया करै। हूँ तो बड्डी है बहू इस घर की। हाँ, तो बड्डी बहू सै तो देख्या भी करना है। अब काम भी, ओहो, तत्ता बड़ा सा जा ही रहा है पानी भी। पचगी। मोटर भी धर दे उठा के। ये धर दूंगी मैं, कहन तो लाग रही सूं। फिर लाग रही माँ मैं। झटका लाग जाएगा तेरा किते। ये धरी रहने दे, ताती बळदी होगी या। कोई ना, मैं लुगड़ी लगा लूंगी। ताती बळै तो मन्नै तो ज्ञान सै, के लगा करके ठाणी चाहिए। अरे भाई, आज की तो मन्नै छुट्टी ले राखी है यार। हाँ, तेरे तै बताई भी थी, याद तो राखै कोन्या। उरे गाम में जमीन है, वा देख के आऊंगा भाई, कह्या था ना, ले भाई, अपना देख्या एक बार। हाँ भाई, काट दे फोन नै। हाँ, 100-200 गज का है, 150 गज है। हाँ, ठीक है भाई। करड़ा काम है वो, एक एक आदमी पकड़ पकड़ के ले जाणे पड़ै है। चाला जी वो बाट में खड़्या है, बण जा काम, जगह रल जाई गाम की गाम में, और बढ़िया प्लाट सै, दोनों का सही गाल लागै है। तो यार जगह का तो, धरती तो के देखणा होता, धरती तो एक सी हो यार, उरे देख ले सी, उरे देख ले। भाई तू फिर भी पढ़्या लिख्या है, नौकरी करै है, थोड़ा बहुत ज्ञान सै म्हारे तै ज्यादा, तो हम तो अरडू ए सां भाईचारा में डूबे रहांगे उरे। अरडू क्या था यार, ये चाचा तो हुआ गेल्या बणै तेरी बढ़िया, मैं तो बाहर रहा करता। अरे भाई, बातचीत तो मैं आपे कर ल्यूंगा, लेकिन तू जगह नै तो पसंद कर ले एक बार, उड़ै मकान ही बनाणा है। तू कहे तो चाल पड़ूंगा भाई, बाकी इतना जरूरी तो ना था। क्यों अपना रलदी बताओ तू, साइड में ही पाओगी, ले ल्यां। हाँ। भाई तू चाल, तसल्ली होणी जरूरी है एक बार। चाल पड़ां तो। थोड़ा आइए फिर, अच्छा मोड़ा बाट देखी जाओ, फिर तू आवे ही कोनी। यो आया, क्या हो गया? अब बावले हो रहे हो के? हाँ, पहाड़ रह करां के, शहर में अच्छा बढ़िया काम है। तो एक बात बता, शहर में रह के के करांगे? मन्नै देख लिया यार, इतना तो किराया देणा उड़ै, अर इतना ही खर्चा हो जाए है। ट्रांसफर के कागज लगवा राखे मन्नै, उरे रहवांगे। बावली बात ना करो, मैं तो नू सोचूं थी, आपां 10 दिन खातर रहण आए हां। मैं तो आगे तै भाज भाज के काम करण लाग रही हूँ। हाँ, 10 दिन रहणा है, मन्नै के बेरा आपका परमानेंट रहण का है, मेरे बस की कोनी श्याणा। अरे बस की बात तो या है गुंजन, ठीक सै उरे, अरे उरे ट्रांसफर हो गया ना, तो उरे की उरे रही जावांगे, तू भी माँ के धोरै रहेगी। माँ भी कहती थी, गुंजन तो भाई बहुत बढ़िया बहू सै। ए बाबा, मेरे बस की कोन्या, हाथ जुड़वा ले कोणियां तक। हाथ जोड़ण वाली कोई बात ही कोन्या गुंजन। मैं नू कहण लाग रहा, उरे रीना भाभी सै, तू सै, माँ है, तीन तीन जणे हो यार। अरे तेरा उड़ै भी एकली का कड़ै जी लाग्या करता यार, तू अपनी माँ गेल्या ही बतलाई जाया करती सब दिन। उरे देख पूरा परिवार है। नू ना करै, तू उसकी कानी तो देख ले, वो तो पैरां नै ऊपर पड़ के सो जा है। सब दिन मैं काम करे जाऊं कुत्ते की ढाळा, कोनी बणना मन्नै इतना सूधा। सूधा बणने की कौन कहे है? तो फिर के कहना चाहो तू? रल मिल के करो यार काम। वा तो ना करती, कदे कदे हाय मेरे सर में दर्द हो गया, कदे मेरे पेट में दर्द हो गया, मैं तो अकेली पेल रखी हूँ काम में। ना तो कर लिया करेगी वा भी। अर मैं नू कहूँ देख, कल बालक बुलक होंगे, सारी चीजां में जरूरत पड़ेगी परिवार की, इसी बात नहीं करया करै हैं। जब बालक होंगे ना, जब देखी जाओगी। इब मैं जो आपनै बात कहूँ ना, आप मेरी बात मानो। बावली बात नहीं करया करै, नीचे प्रदीप रुक्के मारण लाग रहे हैं, ठीक सै? अर उरे हां आपां दिमाग ना खराब करै मेरा। मैं नू कहूँ गुंजन, उरे ट्रांसफर होगा अर आपां उरे रहवांगे। बहुत दिन तै बाट देखण जा रहा था मैं इसकी, उरे पोस्टिंग हो जा, उरे जगह खाली मिल जा, ये मिली है तो तू मुंह बनावै है। अपनी अपनी ना देखे, मेरे पे कोनी रह जा अड़ै। बावली बात नहीं करया करै। बावली बात तू करण लाग रहा है मुकेश। क्यों करूंगी मैं अड़ै? घर का धंधा, घेर का धंधा, मैं तो बावली होली कर कर कर। अच्छी गले में मुसीबत घाली। भाभी, दोपहरा हो रहा है, छोड़ देण थी। भाभी, रोटी बना ली? बना रखी है। घाल दे, ले खा लूंगा मैं। क्यों, तेरे टूटे पड़े हैं, इब घाल के भी नहीं खा सकता? भाभी, इसमें टूटण वाली कोई बात कोनी, मैं जूते पहर रहा हूँ अर रसोई में जाऊंगा, अच्छा ना लागे? अच्छा तो ये घर में भी ना लागता, तन्नै शर्म आणी चाहिए, बिराणे ढूंढ में पड़्या, अर फिर ऊपर तै तू ऑर्डर चलावै है। क्यों? बिराणे ढूंढ में किसके? बिराणा ए सै। मैं मेरे मामा के आ रहा हूँ। हाँ, तो अपने घर में रह नै। अड़ै रांड टूक तोड़न लाग रहा, घर का धंधा तू करता ना, बाहर तू कमाता ना। तबीयत ठीक सै तेरी? हाँ, ठीक सै मेरी तबीयत तो। नू तो कोन बोल्या करती तू, आज तो और ढाळ बोलण लाग रही है। परेशान होगी मैं, काम भी करो और फिर थारे आगे थाली घाल के रोटी घूमो भी। तो यो तो फर्ज है भाभी तेरा। और के हो गया? मामी। हाँ बेटा। के अम्मा कोनी खुआया ने? तो मैं बता दूं के हो गया? बता ले, तू अपनी इसी तिसी करा। अरे अशोक, अजय बहू नू क्यूकर बोली? हाँ, इस बात का तो दुख हो रहा है। अशोक तै भी नू बोली, तू बिराणे घरां पड़्या आड़े नै टूक तोड़न लग रहा। इन्ने तो रोटी मांगी थी बस आके नै, इसे बोल बोले, पर माँ सुणे जा ना धरे जा। कोई बात नहीं बेटा, बुरा ना मानिए। ये देखिए माँ सूट, मन्ने तेरे तै नाटी थी ना, फिर भी तन्ने मशीन में गेर के धोए हैं। क्यों चौधरण पाग रही थी तू? हाय, तो सारे के लत्ते गेरूं थी, मन्ने भी गेर दिए ठा के। हाँ, तो ये तो खराब हो गए, 3-3 हजार के सूट, इब कौन लेके आओगा? तो भाभी, कोनी बेरा था मेरी मम्मी ने, अजय धो दिए तो के बात होगी? ये तो बहाना ढूंढे है, काम भी करो थारे टिकड़े ही पाथो, मेरे तो कोनी रुके जावै आड़े। इसमें बहाने वाली कौन सी बात सै बेबे, हाथ तै धोया करदी। इब मन्ने के बेरा उसमें कौन सा लत्ता कोड पर गेरना सै, मैं तो कदे खड़ खाई ना अर बड़ा ही ना बेबे। माँ, तन्ने सब का बेरा है, पर ना जानबूझ का हंगाई काटे तू। तो फिर नू क्यां तै बोलण लाग रही है? नू तो आज तक मैं भी ना बोली हूँ, गलत बात है। घणी सूधी ना बणे, नून तो नून, बरतण तो धरती कोन्या, जबान चलवा ले कितनी है, होगी खा के पेठा सी, जब देखा सुड़े जागी, काम नहीं हो तेरे तै, माड़ा ए शरीर ने भी हिला लिया करे। अर माँ, आज पाछे मेरे कपड़े का हाथ ना ला दिए, इब रुकूं कोनी, जांगी आड़े तै। नरक का तीड़ा दी मेरे को। तू जागी किधर? मेरे ताई क्यों बताई गई भाभी यार? माँ तो बता के गई सै, तेरे तै कोन बता के गई। आंख तो मेरे कान काढे थी। देख्या माँ, कितनी तोली रंग बदल गई। हैं? सारे हाण इसके गुण गाए जाया करती तू। तो मन्ने के बेरा था, वाए बात काम करया करती। नू बेरा ना मन्ने तो कौन सा लत्ता मशीन में धोण का, कौन सा हाथ में। तो छोड़, ले फूक इन्ने ठा के ने। और जागी चली जागी पर माँ, आप कर लिया करूंगी काम मैं। काम की चिंता ना करे, इसके बोल कौन सुनेगा? मन्ने ही पेठा ही कहे बता, काम करेगा तो माणस खाओ भी गा। रोटी घाल दे बेटी। हाँ, मैं घाल लूँ। भूख लाग रही छोरे ने। बैठ जा देवर, चल मैं घाल लूँ। बोलना तो है भर के भाभी, रहने दे। तुम भी कती आ कने ले लाडली भाभी, छोटी भाभी। अरे मैं भी तो आड़े बैठी थी, मेरे तै मांग लेंदा रोटी। तू काम लाग रही थी। फिर काम ने छोड़ के ना घाल के दे दूं? अरे बता। कोई ना भाई, जा बैठ। बैठ तू खाट पे, बोलना तो ही भर गया। नू बोल तो मारता ही बोल के गई है या। मैं घाल लूँ माँ। ये छोटनी बहू की तो कहानी समझ में ना आ रही मेरे। के हो गया? हो गया के? काम की बताऊं सूं तो चोटी में बुड़का भरण भाजै सै। आराम तै भी बात करया करन सै। फिर पूछ ले, के दिक्कत सै, कौन सा किमे कह दी? किसे ने किमे कोनी कही। वो गाभा ठा रही थी मैं। मन्ने तो कोई बेरा था नहीं, यो हाथ तै धोण का सै कि मशीन में धोण का सै। मन्ने ठा के डांडा में गेर दिया। नू लिए 3000 का सूट था, इसका नाश कर दिया। बता मन्ने के वो मुंह तो चाब दिया, इसी बात करे। फिर इस बात पर लड़ाई की के बात हुई? गाभा और आ जाएगा। छोरा रोटियां की बोल्या, सीधी उसका सिर पर चढ़ गई। के मतलब होया? भाभी रोटी घाल दे। तन्ने के बोले आड़े जगह कोनी, क्यां खातर पड़्या सै म्हारे घर ने, या घर आली होगी ले। आज ती मन्ने कोनी कही जोड़ बड़ी बात उस औरत ही। अरे काम हो गया भाई, छोटी मोटी बात पर ना राई का पहाड़ बना दी है। के कहोगा वो? अर के कहेगी थारी भाण? कितनी बड्डी बात सै, जै तड़कै थारी भाण ने बेरा पाटेगा तो के सोचेगी वा? दुख तो होएगा उसका, नू थोड़ी सै उसने आड़े की सुणन खातर घाल रखा छोरा, कामयाब होण खातर घाल रखा सै। आज ती थमने कोनी कही किमे उस ताई, अर ना मन्ने कही। अरे छोरा किते कामयाब हो जा ना, ठीक काम हो जा रे। नू कहा करे भाणजा मामे बिगड़ भी जा और सुधर भी जा। मुंह भाजेगी, अड़गा बोल ले। माँ। चेपी लगा दी मुंह। हाँ भाई। देखे हम तो। मैं कहूँ था प्रदीप ने, मामा ने तो खामखा ही छुट्टी मरवाओ और गेला घिसेगा। माँ ठीक सै, जमीन सारा लाग दी है, अपने ले ल्यो। भाई। प्लाट एक नंबर का बाबू यो। भाई। अंकित होर ने तो बेचना ही है यो। वो तो बेचांगे ना, बेचने की बात कोनी, एक बात और सै। हाँ। यो घर आला मैटर सै ना भाई, इसने सुलझा लियो। घर आला ये तीसरे दिन चिक चिक बाजी अच्छी कोनी बेटा। कौन सा घर है? समझा भाई भाभी ने। भाई, मन्ने तो बेरा ही कोनी किसे अरे, उसकी बात कोनी। छोटनी की बात सै। गुंजन की? हाँ। के कह है? सींग जाम रे सै भाई, जोण सा भी बोलै सै, उसे का ही पो दे सै। के मतलब होया भाई यो? ऐसा होना तो नहीं चाहिए भाई माँ। बाकी पूछ लूँ मैं, के दिक्कत हो रही है? भाई समझा दे बालकां ने, अच्छी बात कोनी घर में ये तीसरे दिन लड़ाई हो। समझा दूंगा, पूछ लूँ के बात हो रही है। आराम तै पूछ लिए। असल में तो काम कोनी रहे बाबू किमे घर बार के। अलगी बैठी है तो ये काम करेंगे। भाई घर ना दो दो तीन तीन जणी रही, बता यो घर का काम नहीं बनेगा तो कौन करेगा भाई? गुंजन, के बात हो रही है? किमे कोनी हो रही। तो के करण लग रही हो, बैग बुग पैक? बैग पैक करके मैं अपने घर आ जाऊँ। घरां के करेगी? नाराज है के मेरे तै किसी बात ने लेके? नाराज क्यों होना था, जब मन्ने आच्छी ढाला बेरा। मेरी आड़ै कोई बात मानता ही नहीं। आडी बात नहीं करया करै गुंजन, सारे बात मान्नै भी हैं अर समझै भी हैं। कोई कोनी मानता, मैं अपणे मन की तो कर सकूं हूँ। के मन की करेगी? ये झोला बांध के ना अपणा घरां जागी के तू? जांगी, के करूँ फिर मैं? आड़ै रह के सबके ताने सुणूं, सबकी गाळी सुणूं काम करते करते भी। कितने दिन रही है गुंजन इस घर में? तू 10 दिन रही है, 10 दिन के भीतर भीतर तन्नै सारे दुश्मन दिखण लाग गए उरै। 10 ए दिन में सब नै अपणे रंग दिखा दिए। एक तो तेरी भाभी चल्ला रांड, बेड पर पड़ी रह जब देखो, क्याहें का काम का हाथ नहीं लाती, जबान चलवा ल्यो कितनी है। हाँ तो तन्नै बतेरा काम कर दिया, 10 दिन कर दिया। हाँ तो फिर उसने हाथ कित बटवाया? हाँ तो मैं बता बोलूं, मैं बेलण लाग रही है मन्नै कती। अरे गुंजन, तेरा ए बेरा मन्नै किसा काम करण आळी है तू। उड़ै भी आधी हाण मैं तेरे गेल्यां लाग्या करता ना, जिद काम करवाया करती। तन्नै तो नू था 5-10 दिन रहणा है, उरै अपणी हवाबाजी दिखाओ और नू दिखाओ, ये बहू बहुत स्याणी है, बहू बहुत काम करण आळी है। ये तन्नै नू बेरा पाट गया ना, उरै ही रहणा पड़ेगा, जद हो रही दिक्कत तेरै। बस, बोल लिया जितना बोलना था। बोल लिया कोनी, मैं नू कोई डोंडरेबाजी ना करै। मैं डोंडरे ना दिखा रही, मैं उरै रहांगे आपां। तो तू रही आड़ै, मैं कोनी रहूं। मेरी रहेगी पैर की जुत्ती आड़ै। घणी फालतू बोलण लाग रही है। इब बोल्या के है, जिस दिन बोलूंगी ना, उस दिन सबकी झंडी पाड़ूंगी। हाँ तो घर के रंग कोनी दिखांदे, रंग तो तू दिखाण लाग रही हो ना। हाँ तो कोई ना, मेरे में लाख कमी है, नहीं रहती मैं, कोई जबरदस्ती है? ना जबरदस्ती तो ले जा बैग अर लिकड़ जा उरै तै। तेरे कहे तै ना जा रही, अपणी मर्जी तै जाऊं हूँ। बढ़िया मन मर्जी चलाण लाग रही है, जा, मैं ना रोकूं तन्नै। हाँ तो क्यों रोकेगा मन्नै तू? तेरी भाभी रही, न्यू तो तन्नै तेरा परिवार मिल गया, मैं किस खेत की मूली हूँ? आडी बात नहीं करया करै गुंजन, मैं नू कहूँ बैग नै धर दे और आराम तै रह, घर बसाणा सीख ले। बस गया घर, जब अपनी लुगाई की नहीं सुनता ना जो आदमी, उसका कदे भला नहीं होया करै। अरे एक बात कह के जाऊँ हूँ, तेरे घर क्यां की कितनी सुण ली तू, जै नौकरी तै भी हाथ धो के नहीं आड़ै बैठ जा, तो मेरा नाम बदल दिए। बढ़िया बददुआ दे दे जाण लाग रही है। सुण ली। अरे के रासा है यो? दिमाग खराब हो रहा है भाई इसका। अरे फिर तेरा के सही है? आडी बात करण लाग रही है, नू कह मैं कोनी रहूं परिवार का, मैं अपणा, चाल उल्टा शहर में। भाई आराम तै बात कर ले रे। आराम। एकली ए शहर में गई के? घरां गई आपके। नू कह तेरा जी करे ना, जद नू हो जा, भर जा तेरा परिवार, तेरा नू हो जा भाई, ये मन्नै घर बसाणा है, जद आ जाइए लेण, और न्यारी होके रहूंगी। ये बात सै इसकी। ये चलत्तर तो मन्नै कदे ना करे वर्मा। डट जे, चुप के मर जा। भाई न्यारी हो जा ना, तो न्यारे पड़े रह, दो रोटी खाई ले। क्या तो हो जा बाबू। आप संभाल लूंगी, इब तो मेरै भी अक्कल लाग रही है, परिवार बिना किमे ना है। ठीक सै, अपनी नै लेकर न्यारा हो जा, चला जा उड़ै जड़ै रहा करता। उसकै भी तो समझ में आनी चाहिए ना भाई, माँ किमे ना किमे। बैठी रहेगी। भाई, या पंचायत होगी, बैठी के रहेगी ना, तो उसने किमे कहना और ना तन्ने। मैं नू कहूँ प्रदीप भाई, भी घणी वार कोनी हुई है भाई। माँ, इस तरह पहली चली जा ना तो भी घणा बढ़िया है। घर परिवार तै न्यारे होगे, बता कड़ै जावांगे यार। या बात जमा सही कही मुकेश। 10 दिन खातर काम काज छोड़कर घर परिवार तै न्यारी बैठी थी मैं। 11वें दिन अक्कल लाग गी थी। चुप हो जा भाभी, घणा ज्ञान ना बांटे। ले हर दिन आंगली मार मार के भाई, ताने हे मारे मेरे पे। ताने कौन मारती, तू आ जाएगी कभी समझ में, उल्टी आ जाएगी। बस तो फेर इबे। बस कुकर बे माँ, या भी तो अपना इतिहास सुणावैगी। या के मान्नै है, मौका मिल गया इसनै इबे। नई नई बहू थी, तन्नै काम का लगा दी, हैं? या कर ले रे बड़नी काम थोड़ी घणिया, के आट लागत है? तो मन्नै के न्यू कही थी, अक गुंजन सारे काम नै तैं समेट दे। वा चाय चाय करत, यो काम भी माँ मैं कर दूंगी, यो भी मैं कर दूंगी। हाथ तो कोनी लगाण दिया क्याहें कै भी। अरे काम करण का तरीका होया करे, बेटी बेटी करी जा, मुंह सूख के देखे। मुकेश रे, ए मुकेश, ए उरै आ। क्या हुआ है? क्या हो गया? मैं न्यू कहूँ भाई तन्नै, के जरूरी थी तन्नै कहणी, ठा के बैग वा चली गई, हैं? माँ, एक बात बता, नू तो सही है ना भाई माँ, मन्नै धक्का तो घाली, अगली खुद गई अपने हाथे। ये तो खुद सोच भाई माँ, तमने नू कही, मुकेश भाई बहू ने गेले ले जा, आराम तै लेके चला गया था ना मैं। तो कोई बात ना भाई, ईब गेला जाण की कह थी, गेला ले जाए, हम तो कर ल्यां काम। तो ये तो इसकै भी समझ में आ रही थी बात। बता ना, माँ, उरे बहन रासो रोण लाग रहा है मेरा। 5 किलोमीटर सारी पड़े है उरे तै। ये 5 किलोमीटर के ऊपर माँ, उसने न्यारी लेके रहूंगा। आडी बात सोच की है। भाई घर न जांदी, माँ ने न्यारी भरेगी, भाइयां ने न्यारी भरेगी, और बाप का तो कहना ही छोड़ दे फिर। अक मेरी सासू न्यू बोली और मेरी जेठानी न्यू बोली। ठीक है सर। राम राम मौसा। राम राम बेटा, राम राम। राम राम बेटा, राम राम। राम राम पति, राम राम जी, बैठो। बेटा, धणी बीरां की बात थी, इसी तो कोई बड़ी बात ना थी। याही बात मैं कहूँ मौसी, अगर धणी बीरां रोला था तो म्हारा घर तक क्यों पहुँचाया हो? हमने तो ब्याह दी थ्या दी, म्हारा फर्ज तार दिया है, या आपके घर की अमानत है, आप राखो आराम तै। मौसी, याही बात मेरी बेबे ताईं समझाऊँ मैं, अगर लड़ाई झगड़ा करेगी तो तेरे लिए म्हारे घर के दरवाजे बंद हैं। राजी खुशी सौ बार आ, तेरी इज्जत है पूरी घर में, कोई दिक्कत नहीं है। हाँ तो बेटा, ये होया करे। एक काम कर, इसते दोबारा फिर पूछ ले, उरे रहना पड़ेगा गुंजन, और मैं भी उरे रहूंगा। इसे घर में मेरे माँ बाप के साथ में रहना पड़ेगा, भाभी भी उरे है और भाई भी उरे है। हाँ, पूछ ले भाई कदे फेर नू। बेबे देख ले, तेरे ती बता दी है, समझा दी है, मौसा और है, और तू भी खड़ी आड़ै, ठीक है, घर बसाणा थारा दोनों का हाथ में है। अपने घर की नाक ना कटवा दिए तेरे भाई की, कदी न्यू कर दे फिर ते, देख ले। ठीक सै। ठीक है ना, बता दी है, कोई गलती नहीं आओगी जी। मन्नै आच्छी ढाल समझा के लाया हूँ, थारे आगे और कह दी है मैंने यूं। बेटा, ब्याह दी थ्या दी, रहो सो आराम से, हाँ, अपना घर बसाओ। अरे हाँ, सही बात है भाई, पहले मैं भी थोड़ी ही काना फूसी कर दिया करती, काम तै बचदी। ये तो बराबर लाग के काम करवाऊंगी बेबे, एकली नै दुखी कोनी होण दूं। हाँ, सही बात है बेबे, अपना काम करो, हंसी खुशी तै रहो, कोई दिक्कत नहीं है। लोग तमाशा देखें भाई, खामखा ही लड़ाई। अपने घर का खोना सै, लोग तमाशा देखेंगे। या तो सही है बेटा, बैठ जा। ए बेटी, चाय बना भाई। मैं ले आऊं। आ जा बेटा। अच्छा। आप सब ने या एक छोटी सी वीडियो बनाई थी, यो एक छोटा सा मैसेज देने खातर। देखो, एक ऐसा भी परिवार हो है जो अपनी बेबे का, अपना लड़की का, अपनी बेटी का इस तरीका तै भी आपां घर बसा सकां हां, क्योंकि छोटी मोटी देखो हर एक जगह पे हर एक परिवार में नोक झोंक होंदी रहे, और उन्हें नोक झोंक नै आपां बहुत बड़ा रूप दे दें हां, जिसकी वजह से परिवार न्यारे न्यारे हो जाए हैं। तो इस तरीके की हरकत अगर होवे है तो एक बार आप अपनी बेटी का साथ छोड़ के उसने इस तरीके तै समझा के लेके आओगे तो भी घर बस सके है। बिल्कुल। उड़ै की उड़ै बात खत्म हो सके है, बात ना भड़के नै, वरना बात इतना घातक रूप ले ले है, कोर्ट कचहरी बेरा नी कड़े ती पहुंच जावे। और लास्ट में उन बात का आकलन करां तो बात कुछ भी नहीं होती। बिल्कुल, ये छोटी मोटी तू तू मैं मैं। तो भाई, वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।